फिर उसने लुक के देख्या भी हो। फिर वो कह्या, अच्छा। कहला मैं कह्या, मान्या करता उसकी बात ने। और वो था, मेरा चाचा वो था लाड़ुआ बुआ का बेटा, और मेरा बाबू तगड़ा था। फिर वो मान लिया करें थे आपस में बात ने। अच्छा। जब सांग ठाया था उसने पद्मावत का, पद्मावत का सांग ठा लिया, चाल पड़ा सांग। अदा रामू तेली था। ना था उसका नजामू था, फिर रामू काट मार पाछे नामू कहने लाग गए थे। अच्छा। कौन है? बालक से? हाँ, बोला कि नहीं। छोरी है? हाँ, छोरा है जी। छोरा है। यह तो भैंस वावा है, पानी प्यावा है। ना, ना, बॉल आगी इसकी। हाँ? बॉल आगी इसकी। बॉल आगी, गेंद आगी। बॉल आगी, ठा ले जाएंगे। हाँ जी, फिर? और न्यू कहण लाग, ना तो फूफा ही भी धो दूँ हूँ। एक अच्छी बात। ओ भाई, फिर सांग उठे उठे। अरे देख लो, बॉल कित पड़ी है। पागी, पागी बाबा, पागी, ले। ले जा, कुआड़ मार दिए। साजंदे जो थे, ये गड़बड़ कर दिया करें हैं दूसरे आदमी। हाँ, करते हैं। वह गड़बड़ करन लागे। रामदत्त न्यू कहण लाग ना, कहना, "रे बात सुनो, मैं बोला, इसका भी भरोसा ना सो थारे बाजे का। मैं वो भी सांग कर जाणू हूँ। वो भी बेरा मने सांग करण का। आपने बंधवा के दे दूंगा, बोला, कदे बोर मारे हो, तो कट्टे तल बगा दूंगा।" रत्ती कहना, भाई, लक्ष्मी के आगे का खेल्या ओड़ से यू सांग में। और उसका बणोइया से खास है। यो डरे कोना, बोला न्यू, बाजा ठीक बजाओ। वह ठीक बजाउन लाग गया। रामदत्त ने कह दी, "जित मेरा हाथ आवे, उड़ा आवे थाप।" हाँ। अच्छा, सांग हो गया। जब उड़ा जाकर ना ये तीन चार बात कट्ठी आवे से, अक के सोवे से, बैठी हो लिए। और उड़े जाकर न ये दो तीन बात कही रामदत्त ने। जब चल ने उन्हें देख, जो डूम के ना, फूफा, मुझे न्यू नहीं बेरा था कि तू इतनी बात जाने है। हाँ। अक बावले सांग करके छोड़ रखे हमने तो ये। हाँ। 15-15 दिन ताई सांग में रहा था रामदत्त। खड़ा होकर रागनी गाई है सांग में। सुथरा था ये। अच्छा, फेर वो लक्ष्मी न्यू कहण लाग, गागरी पहर ले। अब गागरी नहीं पहरूं, जान तो मार देगा मेरा चाचा, बोला। हाँ, जो न्यू बेरा पट गया ना, गागरी पहर के नाचन लाग गया, अटा घर में कोन बड़न दे। गागरी नहीं पहरूं। अक अच्छा गा। न्यू रहे यार था। मेरा ताऊ लड़िया जानता था, छोरी छोड़ उड़े रहन लाग गया, उड़े रहन लाग गया। हाँ जी। अच्छा। हमारे तो यो मोहला था ना, मोहले का भी कुछ सड्डा था। गनौर सांग देखण गए थे, गौशाला का था। हम 10 जने थे, हमने 10 आना 1-1 रुपया दे दिया। लखन वाले थे। दे दिया, वो कहना, गाम नाम बताओ। रामदत्त कहना, जब वो था स्याणा हा बड्डा हमारा में, अक गोल मोल पार्टी लिख ले। हाँ। अक गोल मोल पार्टी का 10 रुपये। वो लेकर गया, लेकर जानते तो लक्ष्मी से दे दिए। दे दिया, तो उन्हें लक्ष्मी ने देखा नहीं, फिर क्या पार्टी कित खड़ी है। हाँ। और जब म्हारे कानी मुंह होया भी, जब उसने उड़ा हाथ ठाया न्यू, और हमने भी ठा दिया हाथ। बस न्यू कर दिया हाथ माणसां कानी। हाँ। अक भाई, ये नरा दे, दोबारा आवेंगे। हाँ। जानते होका दे दिया, तो कट्टे थोड़ा दे दिया, अगले आड़े पी लो। और भरण वाले थे। अरे उड़ा होका पिया, सांग की जब बोल गई, गौशाला में चले गए। बोलन बतलावन लाग गए, तो लक्ष्मी का नेक तो साले का था ये। बोले के मुंह तो निकल गई, कोतरी बाण के कुछ इसी बात थी। मखौल थे। जब न्यू कहण रहा हो, सुंडो के, उसकी माँ का नाम था सुंडो। हाँ, मैं बोला, फिर से ना बुआ की गाल दूंगा, यो रामदत्त दुख माननेगा। अक के बात है, अक सुंडो, इसकी माँ भी मेरी बाहण लग गई। जो कह, मन्ने बोला, बाहण की गाल दे, मर गया ऐसे। हाँ। हाँ, न्यू बताया करते कि भाई तुरंत जवाब तैयार रहा करता, कोई सी कुछ बात आ जाती। हाँ। हाँ। एक आप वो सांग की बताओ थे एक भाई। हाँ। अक पद्मावत के सांग में वो पूछे, "तेरा के नाम है, तेरा के नाम है?" उड़ा बूझ्या करते। हाँ। पद्मावत का सांग होता ना। या बोला, उड़ा बाग में नहाण जा रही है। उड़ा बोलते, "अक तेरा क्या नाम सै?" अक हरी मिर्च। "अक तेरा क्या नाम सै?" हरा पुदीना। "अक तेरा क्या नाम सै?" खुश लहसुन। अक आओ बोला, "तू चाल पहले अपना तो नाम बता दे।" अक मेरा भी बस बोला ऐसा है, थारे ते मिलता जुलता। हाँ। हाँ जी। लंबी जुगाड़ ले आए थे। हाँ। बेटा। हाँ जी। ये लेगा। अक इसा है मिलता जुलता। अक जब भी, जब और कहते ना, सिल बट्टा बोला धर रगड़े। वो ढोलक यार, वो नियाला धर नहीं कर देते। हाँ। धर रगड़े, सारा की चटनी हो जाती। ऐसे गोलू था नकली। हाँ। ये बात थी। अच्छा बाबा, फिर उसके बाद दादा मांगे के तो खूब देखे होंगे आपने। हाँ। किसा के गाना बजाना था? मांगे का भी रोब का था गाना बजाना। पपैया रखा करता। मांगे जब इसका सांगन था ना, खांडे राव परी का। और जब या रागणी होती, तो मेरी गेला ब्याह करवाना, ऐसी खेल, परेन कर दे बेटा खड़ी। ना भाई, हाँ। ऐसी खेल नहीं है। और दिन चलना में काटा चाहे, अरे डोरी पड़ी है, उलझ जाएगी। हाँ, ठीक, कोई बात नहीं। हाँ। जिन तल्ला में काटा, उन तल्ला में तेल नहीं है। अच्छा, सांग में लुगाई ऊपर भी बैठ जाती। तो छोट छोट गाने गिराता करे, इन मदद वाला देखे नो धार लिकड़ेंगी, बोला धार पड़ेंगी तल्ला में तेल की। मर जाते हैं ऐसे। पजामा, हाँ। पैंट, हाँ। कमीज, जाकटी और साफे खंडवा, इतना कुल्ला। हाँ, हाँ, कुल्ले वाला बांध्या करते। कुल्ले वाला खंडवा। हाँ जी। ऊंचा हा चौपा था, जो माणस के, जिसे हम बैठ जाते ना, हमारे काने मुंह आता जब इसा वाला ना हूँ, सभी है। वो ऊंचा चौमा, हाँ। ऊंचे चौमे वाला ऐसा ही हुआ। हाँ, नहीं, आदमी भी असोकड़ा ही बताए हैं, हैं? असोकड़ा है बताए मां दादा मांगे भी। हाँ। सही हिसाब के। हाँ, मांगे सही हिसाब में ना, ना काला भी ना था और भूरा भी ना था। मांगे तो हमारे एक ऐसे रंग में था। मेरा फिर ना किसा। रोब का सांग करा करता ना, अक बोला तू सांग में कहता, तू अपनी शरत बता दे। पोगेंगी तो हाँ भर लेंगे ना, नाट जाएंगे। जब वो बताता, चौके आगा आवेगा, जब लेकर पंखा ढोलू ना, कणी मणी मोर अशरफी, खाली जेब टटोलू ना। अरे, जो बीर मर्द करया करें, वा जोबन झाल झकोलू ना। दारू पी का लोटा का सिर दाबू, पां रोलू ना। मैं फिरूं सांडनी जंगल में, मेरा घड़ी नकेल नहीं है। मेरी गेला ब्याह करवाना, हाँ, अच्छी खेल नहीं है। अरे ये घणा मांगे की भी रागणी हूँ, छोटी याद तो पा जाएगी, हाँ। बड्डी ना पावे। बड्डी नहीं याद पावे। हाँ। क्यों काम धंधा इतना था मन्ने, और घणा मन्ने तो ये रामदत्त धोरै बैठ जाते ना, बस ये याद रहेगी बात होगी। हाँ, बस उड़े तो मैं, अरे, कुछ उम्र का भी हिसाब है बाबा। अरे, ये उम्र का हिसाब इसा हो गया, देख, मन्ने कुर्ते में थे, या काढ ली, आड़े रसोड़ी का बांध लिया करूं, या रही, आड़े के। नाड़े पर आड़े के। यू काढ लिया दूसरे कुर्ते में थे, इसमें 10-20 रुपये पड़े रहे। और गंजा रहे। जरूरत पड़ जा, कुछ आ जाए, चाट चूट तो ले लूं। समोसा, समासा। हाँ। फिर तेरा बाबू बूझा था। हाँ। सोनपत है वो भी। हाँ, सोनपत है जी। अच्छा। और भाई, देखिए, एक बात बताऊंगा। हाँ बाबा। इस निर्गुण पद को सुण के मूरख समझे उल्टा जाल। इस निर्गुण पद को सुण के। अंबर में अमृत का कुआ, बैठी कामन खेले जुआ। बिन मुख पान चाब रहा सुआ, बता कै पासे कै चाल। इस निर्गुण पद को सुण के मूरख समझे उल्टा जाल। इस निर्गुण पद को सुण के। अंबर में एक पेड़ा बड़का, उसमें पता नहीं उसकी फूंगल जड़ का। उसमें झूला निर्गुण लड़का, बता कै पाते कै डाल। इस निर्गुण पद को सुण के मूरख समझे उल्टा जाल। इस निर्गुण पद को सुण के। हाँ जी। अगन अलख निरंजन किसका जाया, शिव शंकर की न गोद खिलाया। किसकी है या पुत्री माया, बता किसका पुत्र काल। इस निर्गुण पद को सुण के। अगन गगन जल धरण पवन जी, इन पांचों का पिता कौन जी। यू पद शंकर दास ने गाया, सोच समझ के करिए खुड़का, क्यों बकता बेताल। इस निर्गुण पद को सुण के। क्या बात है। एक और सुना दे बाबा, अगर ध्यान हो तो। एक लक्ष्मी का बताऊंगा। हाँ, सुनाओ। कृष्ण मुरारी म्हारी तृष्णा न मेट, अर्ज करूं सूं तेरे पायां कै मैं लेट। कृष्ण कन्हैया काला बण के, हरदे लगो मोह माला बण के, अर पंडुआं का रुखाला बण के, मेट दियो सेठ। कृष्ण मुरारी म्हारी तृष्णा न मेट। एक ब्राह्मण फिरा था होंता, हैरान, सौंप दिया धन माया का भंडार। अर सुदामा जी के यार, मिश्राणी जी के जेठ, अर्ज करूं सूं तेरे पायां कै मैं लेट। हाँ जी। भस्मासुर के बुरी थी ध्यान में, भिनक पड़गी कृष्ण के कान में। तन्ने राख दी जिहान में, करी मकान में पेश। कृष्ण मुरारी म्हारी तृष्णा न मेट। राम। हाँ जी, अगली कली। हाँ। तन्ने दोनों टेम मन में मैं ध्याऊं। दोनों सुबह शाम तन्ने मैं ध्याऊं, दोनों बखत तेरे गुण गाऊं, और क्या दिखाऊं तन्ने पाड़ के न पेट। पेट। कृष्ण मुरारी म्हारी, यो लक्ष्मी का। हाँ जी। कौन थी? ये के कहे थी तू? तो बहुत ही अच्छा समय बाबा के साथ आज बीता है। बाबा, हाँ। इतना समय दिया, हाँ। इसके लिए मैं आपका धन्यवादी हूँ। भगवान जिंदगी तेरी पढ़ाई करवावा, तेरा बाबू जीवा है। हाँ जी, तो ये था जी एक छोटा सा साक्षात्कार बाबा दीपचंद भुर्री निवासी, इनके साथ। दादा लक्ष्मीचंद सांग के बारे में, दादा मांगेराम जी और अन्य कवियों सांगियों के बारे में जो हमारी चर्चा आज हुई, आशा है कि आप सबको पसंद आई होगी। पसंद आए तो भाई वीडियो को लाइक करो, शेयर करो और चैनल को सब्सक्राइब ज़रूर करो अगर चैनल पर नए हैं तो, ताकि अंतिम व्यक्ति तक जो हमारा पहुंचने का लक्ष्य है हरियाणा के, वो हमारा पूरा हो सके। और आप सब की अगर कोई ऐसी फरमाइश है या कोई ऐसा व्यक्ति बुज़ुर्ग आपके घर के आसपास, आपके गांव में, आपके एरिया में जीवित हैं, जो हमारी इस परंपरा के बारे में जानते हैं और कुछ पुरानी जानकारी हमें मिल सकती है उनसे, तो उनसे भी साक्षात्कार करवाएं। हम आपके आभारी रहेंगे। तो आप सभी गुणीजनों को पुनः मेरी राम राम, सत श्री अकाल।